तो भाई लोग के नमस्कार। हम शशिकांत तिवारी। सवेरे सवेरे उठ गई है। बेटा जी साइकिल चला रहा बड़े। क्या बेटा, क्या बेटा, बेटा जी तू क्या कर रहा है रे? मोबाइल चला होता रहे। तो अभी अभी पानी लेके आनी है। जान जी भैया नु कि गुड़गांव में पिए वाला पानी भी खरीद के लेके आवे के पड़ला। तो हर चीज़ है खरीदिए के खाए पिए के बाद। क्या बेटा, क्या बोल रहा है? क्या क्या चाहिए तुमको? तो अभी आ गई बनी किचन में। क्या बना था खाना हो? क्या बनाओ तारू? आलू और सोयाबीन के सब्जी। आलू और सोयाबीन के सब्जी बनाते अभी। तनी चाय बनाओ ना। तो दो दिन से इतना बारिश होता न कि बारिश की वजह से बड़ा दिक्कत हो जाता। हालांकि मौसम तो ठंडा रहता, कोई दिक्कत नहीं है हमें, लेकिन थोड़ा पानी वानी लग जाता तो ड्यूटी जाए में दिक्कत हो जाता। कैसे कि बाइक से जाए के रहेला। गुड़गांव के रहुआ हाल तो जानते बनी, थोड़ा सा तेज़ बारिश हो जाला नू तो सारा ठेहुना पर पानी लग गया। तो चलिए आज अभी तो मौसम बाहर बनेले बा बारिश लेखा, लेकिन क्या करी फिर भी तो ड्यूटी तो जा ही के पड़ी भाई, ना जाए तो भाई दिक्कतें बा। तो भैया लोग हम नहा धोआ के तैयार हो गए बानी। नाश्ता में गई बा रोटी या सोयाबीन के सब्जी। देखिए टाइम कितना हो गई बा। टाइम हो गई बा 12, बल्कि 12 से ज़्यादा हो गई बा। हम कहे उनको बार बार इनकर चलते लेट होला ही घूमत करके। ये मेहरारू हमेशा हमारे ड्यूटी जाए में लेट करवा। तो भाई लोग हम ड्यूटी जाए खातिर तैयार हो गए बानी। हालांकि अभी 5 मिनट लेट हो गई बा। अभी हमारे जाके पेट्रोल पंप पर पेट्रोल भी लेवे के बा, और उसके बाद हमारा आगे निकले के बा। तो चलिए समय ड्यूटी की तरफ चल जाए। तो भैया लोग हम ड्यूटी पे आ गए बानी। अरे वो सुबह के तो पते बा कि हमारे 12 घंटा की शिफ्ट रहेला। तो इसमें बड़ा दिक्कत होला, मतलब कि टाइम मिल ना पावेला, मजबूरी में करे के पड़ेला। तो यह सब बात बा। परिवार के समय ना दे पावेला आदमी। लेकिन फिर भी जिम्मेवारी ऐसा चीज़ बा कि करे के पड़ेला। अभी क्या बात बा कि हम वीडियो बनावत नहीं दारू वाला, तो फेसबुक पर स्ट्राइक आ जाता। तो बड़ा दिक्कत में हो गई बनी यार। मतलब कि सोचल आदमी के सोशल मीडिया से कुछ कमाई करो तो कुछ ना कुछ स्ट्राइक आ जाता। तो 10 गो वीडियो पर स्ट्राइक आ गया हमारा, कैसे कि मैं दारू वाला सीन ये सब दिखैले रही एक वजह से। तो भाई हम करी का, हमारे यह कमाए बाद हम यह ना दिखाई, समझ में नहीं क्या आउट के आदमी क्या करो। तो दोस्त लोग घर से दूर रहल आसान बात ना रहेला, लेकिन मजबूरी में रहेला आदमी। हम तो यह कहम कि रउआ सभे के सपोर्ट की जरूरत बा। अगर हमारे यूट्यूब पर रउआ सभे देखतन वीडियो तो सपोर्ट जरूर करी, सब्सक्राइब करी चैनल। कहे से कि मात्र 8 गो 10 गो व्यू आओ तो लॉन्ग वीडियो में यार कैसे काम चली। इतना दिन से 4 साल से सोशल मीडिया पर हम काम करता नहीं, ओकरा बावजूद भी व्यू ना जाला यार। तो रउआ सभे से गुजारिश बा कि हमारा के यूट्यूब पे ज़रूर सपोर्ट करी सके। इहो बात बा कि ठेका में काम कईल आसान बात नहीं है। मतलब कि तरह तरह के कस्टमर आवेलन और वो आदमी के झेले के पड़ेला। कभी कभी तो लड़ाई झगड़ा भी हो जाला, लेकिन क्या करो आदमी जब 2 पैसा कमाए आइल बानी, लड़ाई झगड़ा नहीं करे आइल। हमन के क्या बात बा कि हमन के ठेके में काम मिलल बा, तो भाई जरा जहाँ काम मिलेला नू वही आदमी करेला। काम के तो बुराई ना करे के चाहे, कहा से कि यही से रोजी रोटी चलता, लेकिन एगो आत्मसम्मान भी एगो चीज़ रहेला। लड़ाई झगड़ा हो जाला तो कंपनी साथ ना देवेले। अब मान ली कोनो कस्टमर आके गाली गलौज करता तो कंपनी के सीनियर के थोड़े पता चलता कि हाँ ये आदमी गाड़ी दिले बा। उनका दोषी ठहराई हमनिए के कि ना तोहरे लोग के चलते भइल बा लड़ाई झगड़ा। वाइट अरे कितना वाइट करी आदमी हैं। तो बहुत सारा आदमी कहेला कि नौकरी लगता। भैया बड़ा रिस्की वाला काम भाई जब आए दिन कोनो कस्टमर आ जाए उनसे रिवाल्वर दिखावे लगल उनसे हैं, तो झेले के पड़ेला। खैर हमार तो 12 घंटा ड्यूटी रहला, 12 घंटा ड्यूटी करके हम चल जाला। लेकिन ये शॉप 4 बजे तक ले खुलेला। सोची कि रात में जो आदमी रहता ओकरा कितना दिक्कत परेशानी झेले के पड़ेला। तो फिर भी हर कोई अपन जिम्मेवारी में फसल बा, मजबूरी बा, रोजी रोटी बा, एक चलते आदमी काम करेला। तो भाई लोग अभी थोड़ा 10:30 हो गई बा। मतलब कि 12 बजे हम एजे से निकलम, तो टाइम तो होइए गई बा। थोड़ा देर में अब नीचे जाइम अपन थोड़ा पानी पियम, प्यास लगल बा। घरे चल के बात हुई जो भी बात होगी के बाद।
तो भाई लोग अभी अभी हम 12 घंटा की ड्यूटी कऽ के हम अपना रूम पे आ गए बानी। मिजाज तो काफ़ी थक गई बा, लेकिन बाल बच्चा सुतल वालो इनका लोग के चेहरा देखिला तो मिजाज प्रसन्न हो जाला, सारा थकान खत्म हो जाला। आ रउआ सभे के तो प्यार बढ़ले बा, रउआ सभे के प्यार दुलार बा तो का दिक्कत बा। देखे चलते ना पता चला रउआ सभे के साथे अपन जो भी वीडियो बनाइला रउआ सभे के साथे शेयर करीला, ताकि हम अपना आप के अकेला ना बुझी। अभी हम अपना मैडम जी से कहनी है कि भाई हमरा के चाय बना के दो कप पिए के, कहा कि दिन में मुझे चाय ना मिलेला बात ही बा। तो ठेका लाइन बार वो सब जानते बानी, ठेका मतलब कि मैन्युफैक्चरिंग कंपनी थोड़े हो, फैक्ट्री थोड़े हो, लेबर आदमी जो काम करता वही अपन भाई अलग ही हिसाब किताब रहेला। तो अभी आ गए बानी घरे, अब चली देखल जाई खाना में का बनल बा, तो रुआ सब से देखावल जाई। चली तो भाई लोग हमार मैडम जी चाय ला के दे दिले बारी, अब चाय पियम तो थोड़ा थकान कम होई। तो रुआ सब कमेंट करी, सब हमार ब्लॉग क्वेश्चन लागेला, कमेंट ना करीला रुआ सब। तो चली चाय पी के अब कपड़ा उपड़ा खोल जाए, कहा जब से एलवेंट ड्रेस उहे पहनले बनी, ये से पहनले बनी कि अब गंदा हो गई बा। 2 दिन एगो ड्रेस 2 दिन पहन के गईला, फिर एगो ड्रेस 2 दिन पहन के गईला, तो खींचे बता के चलते पहनले रही। चली अब तो भैया लोग हम खाना उना खा ले बनी, सोते का टाइम हो रहा बा, नींद आ रहा बा। तो चलिए सब मिलत नहीं हम अगला ब्लॉग में, तब तक खाते गुड नाइट, रउआ सब के शुभ रात्रि।